गुरु घासीदास बाबा जी और उनके 6 महीने तपस्या की कहानी। बोलिए प्रातः स्मरणीय महान संत शिरोमणि परम तपस्वी परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। जैसा कि आप सभी जानते हैं कि गुरु घासीदास बाबा जी एक सत अवतारी पुरुष हैं और उनका अवतरण ऐसे समय में हुआ जब इस समाज में छुआछूत और जाति भेदभाव बहुत व्याप्त था और इस समय समाज को सत ज्ञान की आवश्यकता थी। इसलिए इस संसार में फैले कुरीतियों को दूर करने के लिए बाबा गुरु घासीदास जी सतनाम ध्यान का जपन किए और सतनाम सत ज्ञान पाकर दुनिया जग संसार में सतनाम प्रचार किए और अपना सतनाम आंदोलन की शुरुआत किए। तो चलिए दोस्तों, जानते हैं गुरु घासीदास बाबा जी के 6 महीने की कठिन तपस्या कैसे शुरू हुई। गुरु घासीदास बाबा जी का अवतरण 18 दिसंबर सन 1756 दिन सोमवार ग्राम गिरौदपुरी धाम में हुआ। उनकी माता जी का नाम अरौतीन था और पिताजी बाबा महंगू दास जी थे। बाबा जी जब अवतरित हुए तब गांव वाले के साथ साथ अनेक संत लोग, ज्ञानी लोग बाबा गुरु घासीदास जी के दर्शन को आए और जब वे गुरु बाबा जी को देखे तब उन सभी को बाबा जी का चेहरा तीव्र बालक के रूप में दिखे और वे सभी समझ गए कि यह बालक कोई आम बालक नहीं बल्कि सत अवतारी और बहुत ही ज्ञानी बालक है। इस तरह से बाबा जी बढ़ने लगे और साथ में समाज में फैली कुरीतियों को भी देख रहे थे और उनके परिवार पर भी इसका असर पड़ रहा था। किंतु गुरु बाबा जी इन सब से हटकर अपना मन ध्यान में लगाते थे और इन सभी बुराइयों को दूर करने के बारे में सोचते थे और बाबा जी बढ़ते हुए अपने बाल्यकाल में अनेक महिमा दिखाए और ध्यान जप को आगे बढ़ाते रहे। बाबा जी को एकांतवास पसंद था, जो शांत वातावरण हो, इसलिए वे जंगल की ओर जाते रहते थे और जब वे अपने मित्रों के साथ जंगल की ओर जाते थे तब उनके सभी मित्र खेल खेला करते थे और गुरु घासीदास बाबा जी अपने ध्यान में लग जाते थे। ऐसे ही बाबा जी युवा अवस्था में आए। फिर उनकी शादी सिरपुर की कन्या सफुरा से हुई और शादी के साल भर बाद गुरु घासीदास और माता सफुरा के एक नन्हा सा बालक, उनके बड़े सुपुत्र बाल ब्रह्मचारी गुरु अमरदास बाबा जी का अवतरण हुआ। जब गुरु अमरदास बाबा जी का अवतरण हुआ तब उनके चेहरे में भी तेज प्रताप था और हो भी क्यों न हो, वे गुरु घासीदास बाबा जी के सुपुत्र है। इस प्रकार गुरु घासीदास बाबा जी, माता सफुरा और गुरु अमरदास बाबा प्यार से जीवन यापन कर रहे थे। तब एक दिन माता सफुरा लकड़ी लाने जंगल को गई और उनके पीछे बालक अमरू जाने लगे। माता के मना करने पर भी बालक अमरू नहीं माने और माता के साथ जाने के लिए जिद करने लगे। तब माता सफुरा बालक अमरू को साथ ले गए। जंगल आने के बाद माता सफुरा लकड़ी उठाने लगी और बालक अमरू को पेड़ के नीचे बैठा दिया। तभी सतपुरुष बाबा के द्वारा बाघ का रूप लेकर चक्रवात के साथ आए और बालक अमरू को अपने साथ ले गए। इस घटना से माता सफुरा को बहुत ही घात पहुंचा और रो रो कर अपनी तबीयत बिगाड़ने लग गई। माता सफुरा अपने पुत्र के वियोग के कारण खाना पीना छोड़ चुकी थी और समाज के कुरीतियां भी बाबा गुरु घासीदास जी को चिंतित करने लगी थी। तब बाबा गुरु घासीदास जी सतनाम का ध्यान किए और मन को शांत करने और सतनाम के जपन के लिए जंगल आ गए और छाता पहाड़ में धूनी जलाए और सतनाम का जपन करने लगे। जब गुरु घासीदास बाबा जी धूनी जलाए तब वहां के जीव जंतु और अन्य पशु पक्षी बाबा जी के धूनी को देखने आए और बाबा जी के सतनाम को देखने लगे। बाबा जी के दर्शन को और उनकी सतनाम धुनी को देखने जंगल के छोटे से जीव लेकर बड़े जंतु जैसे बाघ, भालू, हाथी, सियार, मोर, सांप, चींटी, हिरण आदि सब एक साथ बाबा जी के धुनी और गुरु बाबा के दर्शन को आए। इस प्रकार दिन और रात बाबा गुरु घासीदास जी 6 महीने तक अपने तन को तपाए और सतनाम सत महिमा को अपने अंदर और जागृत किए। इसके बाद गिरौदपुरी धाम आए और उन्हें पता चला कि माता सफुरा को मिट्टी दे दिए है। तब वे माता सफुरा को जीवनदान दिए और इसके बाद गुरु बालक दास बाबा जी का अवतरण हुआ। तब माता सफुरा अपने नए बालक को देखकर खुश हुई। इसके लगभग 12 वर्ष पश्चात गुरु अमरदास बाबा जी आए। फिर वे सभी प्यार से रहने लगे और इसके बाद गुरु घासीदास बाबा जी समाज में फैली बुराई को दूर किए और दुनिया को सबसे महान संदेश मानव मानव एक समान का संदेश दिए। बोलिए प्रातः स्मरणीय महान संत शिरोमणि परम तपस्वी परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। बाल ब्रह्मचारी सतधारी गुरु, अमृतधारी गुरु, आध्यात्मिक गुरु, परम तपस्वी, जीव तारणहार गुरु, विरक्त गुरु, परम पूज्य गुरु अमरदास बाबा की जय। शूरवीर महान प्रतापी राजा गुरु, धर्म गुरु, वीर बलिदानी परम पूज्य गुरु बालक दास बाबा की जय। तो दोस्तों, ये रही गुरु घासीदास बाबा जी के 6 महीने के कठिन तपस्या की कहानी। अगर आपको यह वीडियो पसंद आया हो तो आप मेरे चैनल कहानियां विथ एबी को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें और शेयर करें। धन्यवाद। जय सतनाम। का बात हे? ए छाता पहाड़ ला देखत हस? हाँ। ये औंरा धौंरा पेड़, ये जंगल झाड़ी। बड़ सुहावन लागत हे हो। बड़ा सुहावना लागत हे। हाँ। यही सुहावना जगह ला देख के हमर बाबा गुरु घासीदास ना, अच्छा। यही औंरा धौंरा पेड़ के तरी म अपन तन ला तपाइस, धुनी जलाइस, अउ वो सत्य ला खोज के निकालिस। बड़ तपसी गुरु हे वो। हाँ। तैं तो तन ला तपाए गा माड़ी ला मोर के, तोर धुनी बारे बाबा मोर जोरी जोरी के। तैं तो तन ला तपाए गा माड़ी ला मोर के, तोर धुनी बारे बाबा मोर जोर जोर से। तैं तो तन ला तपाए गा माड़ी ला मोर के, तोर धुनी बारे बाबा मोर जोरी जोरी से। तैं तो तन ला तपाए गा माड़ी ला मोर के, तोर धुनी बारे बाबा मोर जोर जोर से। तोर तपसी ले बघवा भालू देखे बाबा, तोर तपसी ले बघवा भालू देखे बाबा। सब बइठे रहय उहाँ ओरी ओरी के। तैं तो तन ला तपाए गा माड़ी ला मोर के, तोर धुनी बारे बाबा मोर जोरी जोरी से। तैं तो तन ला तपाए गा माड़ी ला मोर के, तोर धुनी बारे बाबा मोर जोर जोर से। सुनसान जंगल मा नइये कोनो साथी, तोर दर्शन बर आवय बाबा बड़े बड़े हाथी, तोर दर्शन बर आवय गुरु बड़े बड़े हाथी। आँखी मूंदे मूंदे तैं हा जपे सतनाम ला, तीर म बइठे खरगोशिया पंटेवय दूनों कान ला, तीर म बइठे खरगोशिया पंटेवय दूनों कान ला। सुनसान जंगल मा नइये कोनो साथी, तोर दर्शन बर आवय बाबा बड़े बड़े हाथी, तोर दर्शन बर आवय गुरु बड़े बड़े हाथी। आँखी मूंदे मूंदे तैं हा जपे सतनाम ला, तीर म बइठे खरगोशिया पंटेवय दूनों कान ला, तीर म बइठे खरगोशिया पंटेवय दूनों कान ला। धधकाथे आगी बादल गरजाथे बाबा, धधकाथे आगी बादल गरजाथे बाबा। गिरत हवय पानी झोर झोर के। तो तन ला तपाए गा माड़ी ला मोर के, तोरे धुनी बारे बाबा मोर जोरी जोरी से। तैं तो तन ला तपाए गा माड़ी ला मोर के,